जय जोहार संगवारी हो, आज बनाबो रखिया बरी के साग। रखिया बरी। जतका कन सामान ला ले डारे जी, है ना जी? चिमर चिमर पता ला अउ दुनिया भर के तीन पात ला। दइसे करके सुज्जी वाला रोखे वाला ले डारे जी, है ना जी? आलू भालू ल दइसे करके रोख डारे जी, है ना जी? फाइनली रोखा गया। Oh my God, very hard. दइसे करके जम्मो ला गरम पानी बढ़िया सुघर खल्लार के ला डारिहा जी, है ना जी? दइसे करके भक ले तेला डार दिहा जी, है ना जी? जम्मो ल दइसे करके बढ़िया भुरवा होवत ले कउल डारिहा जी। दइसे करके करिया ल डार के बढ़िया सुघर तर डारिहा जी। दइसे करके आलू भालू डार के बढ़िया सुघर चुरन दिहा जी। दइसे करके पताल ला डार के, बरी ला डार के, नून ला पुरपुरवा के तोप दिहा जी, है ना जी? दइसे करके हरदी, मिर्चा, जम्मो तीन पात ला डार के बढ़िया सुघर सरबेट दिहा जी, है ना जी? दइसे करके पानी ल डार दिहा जी, है ना जी? गोहगोट ले नी डालना हे। बन्ने असन डब्बक जही तहाँ दइसे करके रस रसा हो जही तहाँ धनिया ला पुरपुरवा के उल्लाच डारिहा जी, है ना जी? बारी कोती से आ रहा। बानी रांधे रांधे किसम किसम साग, मन चुन चुन, ए मन चुन चुन लागे रे चटनी बिना भात, मन चुन चुन लागे रे चटनी बिना भात। हरे, हरे, हरे। रखिया बरी, जेला खाओ तरी तरी। ये तो साग बन के तैयार होगे जी।